ओम शांति। प्रिय आध्यात्मिक प्रेमी भाइयों भौणी माने ज्ञान वीणार आज नूतन अध्याय को आपण मानक स्वागत। सबुदिन परी आज आम गहन अच्छी ब्रह्मा कुमार सच्चिदानंद भाई। आज मुरली तारीख है 16/8/20। रिविजन मुरली है 7/3/86। आज अव्यक्त मुरली सारांश है पाठ पढ़ार चारोटी जाक विषय यथार्थ स्मारकी महाशिवरात्रि। तो यही अव्यक्त मूल्य पर आज किसी चिंतन करिया। सचिन भाई आपन स्वागत। ओम शांति। ओम शांति। तो बाबा कहते पाठ पढ़ार चारोटी जाक विषय यथार्थ स्मारकी महाशिवरात्रि। आम तो दुनिया रे जो शिवरात्रि पालन करा जाउछि सेथिरे कि तो किसी पाठ पढ़ार कथा ही नहीं। से आम जागरण कर व्रत रखी था, किंतु बाबा कहते पाठ पढ़ार चारोटी जाक विषय। तो ये पाठ पढ़ा विषय बाबा कौन कहना चाहते? परम पिता परमात्मा जिते बड़े संगम युग आसती कली युगर शेष समय एवं सत्य युग आरंभ होगा समय को संगम युग कह जाए। एवं से जो 100 वर्ष को आम शिवरात्रि रूप पालन करता एवं जिते परम पिता परमात्मा ये धरा पृष्ठ अवतरण करते से हमको चारोटी विषय पाठ पढ़ाते: ज्ञान, योग, धारणा एवं सेवा। ज्ञान माने परम पिता परमात्मा शिव बाबा प्रतिदिन आमको जो पाठ पढ़ाते आम ताको मुरली कही था सेटा ताको धारण करने कहते। द्वितीय विषय होची योग। योग माने निज को ज्योति स्वरूप आत्मा भाविकी परम पिता परमात्मा को मन पकेवा सेटा होची योग। योग माने मिलन। एवं तृतीय विषय होची धारणा। धारणा माने दिव्य गुण धारणा, शक्ति धारणा करबा। नम्रता, गंभीरता, हर्षित मुखता जिते गुण गुड़ाक अछि ताको धारणा करबा। एवं चतुर्थ विषय जोटा होची ईश्वरीय सेवा। माने आमे निज को परिवर्तन करबा सहित परम पिता परमात्मा जो शिक्षा हमको दौरान आम से लोक मान जड़ेबा, सब आत्मा मान जड़ेबा। चतुर्थ विषय होची सेवा। तो ये चारोटी विषय आमको परम पिता परमात्मा शिक्षा दे था। भगवान कहते जगह अलगा संतान माने ये चारिटा विषय जानी ना जोटा कि मुझे संगम युग को आसला तुम मान जनाऊँ। तो बहुत सुंदर कथा बाबा आसिक शिखुं पाठ पढ़ार चारोटी विषय। तो प्रथम है ज्ञान, द्वितीय है योग, तृतीय है धारणा करवा। तो ज्ञान को आम जीवन में धारण करी जीवन को परिवर्तन करवा एवं आमको परिवर्तन है जो खुशी जो स्नेह आमको मिलला, शक्ति मिलला सेटा को अन्य मान बांटा, अन्य मान जीवन में से परिवर्तन आने सेवा आने। तो बाबा जो कहते चारोटी विषय स्मारकी। तो ये चारोटी सब्जेक्ट स्मारकी महाशिवरात्रि पर्व सहित यार संपर्क कौन? देखो चारोटी जो विषय अच्छी एटा महाशिवरात्रि गुह्य रहस्य होची। देखिए जे कृष्ण जन्माष्टमी पालन करा जाए, राम नवमी पालन करा जाए, किंतु शिवरात्रि पालन करा जाए। काहे कि ना शिव परम पिता परमात्मा जे धरापृष्ठ रे आसंती से जिते बेले आसंती सेते अज्ञान रूप को अंधकार बहुत बढ़ी जाय थाए। से समय रे धरापृष्ठ रे अवतरण करूथबार शिवरात्रि कहा जाए। एवं आपण देखिथिबे ठीक 12टारे जो माने उजागर करिथांती 12टारे महादीप को ऊपर को उठा जाए। काहे कि 12टारे उठा जाए ठीक 12टारे? काहे कि ना महादीप होचंदी परम पिता परमात्मा कर यादगार एक स्मृति स्वरूप। तो से समय रे आसंदी भगवान को समय ना राति 12टा होची रातिर सरीवा समय एवं आरो दिन जोटा नेक्स्ट दिन आरंभ हवा समय। तो से समय रे परम पिता परमात्मा ए धरा पृष्ठ को आसुछन्ती एवं ए समय रे परम पिता परमात्मा आसुथिबारो ठीक 12टारे ही महाज्योति को उठा जायते। एवं जोटा हमें दीप लगोछु सेटा होची ज्ञानर प्रतीक। जेमिति दीप को कोन करे अंधार को दूर करे, ठीक से बड़ी हमर ज्ञान कोन करे अज्ञान रूप को अंधकार दूर कर दे। दीपर प्रतीक। जोग माने कोन होची परमात्मा को मन पकेवा।
से उजागर दिन आपण मैंने देखिथिबे जे समस्ते जो दीप लगेगी माने ज्ञान ज्योति को लगेगी भगवान को स्मृति रे थांती माने जोग माने जोड़ीबा बुद्धि को जोड़ी थांती धारणा माने कोन किछि जिंस को जीवन धारण करबा से उजागर दिन मध्य लोक माने बहुत नीति नियम को धारण करंती एवं दान पुण्य माने सेवा करथांती जोटा हमें चारोटी सब्जेक्ट भगवान सिखौचंती परमपिता परमात्मा शिव बाबा सेटा को सेमान ताको यादगार रूप में मानुछंती तो परमात्मा ए गुण रहस्य को चाहନ୍ତି पुणी बाबा कहते जे यही दिनटी किसी भोला बाबा दिन भोलानाथ शिव बाबा दिन तो कौन पे बाबा को हमें भोलानाथ बोली बाबा को कहबा शिव बाबा को भोलानाथ बोली बाबा को तो कौन पे हमें भोलानाथ बोली कहबा बहुत सुंदर हमर जो 33 कोटी देवी देवता अछंती कहा को भोलानाथ कहा जाए राम को भोलानाथ कहा जाए कृष्ण को भोलानाथ कहा जाए कौन सी देवी देवता को भी भोलानाथ कहा जाए नहीं केवल शिव परमपिता परमात्मा को भोलानाथ कहा जाए काहे कि ना हमें भोला कहा को कहबा दुनिया रे आपण को किछि देला पर किछि प्राप्ति मिले आपण जेते देथिबे ता तो टिके अधिक दे पारन किमा सेही रूप रे लोक माने देथान किंतु परमपिता परमात्मा जेतेले धरा पृष्ठ को आसंती आमे भगवान को अल्प देले मध्य से ताको पदम गुणारे दियंती जेमिति सुदामन मिसाल देखाइछि दुई मुठा चावल देकी ताको धन संपत्ति रे पूर्ण कर देथिले भगवान तो तार मध्य यादगार होची संगम युग तो परमात्मा को भोलाना एथिबे कहा जाए से देखंती नि जे केते मते दउछि से देखंती को भावना रे दउछि माने गरीबर 10 टंका जहा गोटे साहुकार 10 कोटी सहित समान तो सिथि में ये परमात्मा को भोलानाथ कहा जाए काहे से प्राप्ति जतले दियंती से ताको देखंती नि जे केते देइछि से अनगिनत दे दियंती पद्म रे दियंती तो बहुत सुंदर गाणितिक भाषा रे सबठारो बड़ संख्या वाला पदम तो भगवान को हमें जहाँ दौजे तार रिटर्न ने भगवान हमको पदम गुणा देथांती से भावना को देगी थांती तो आ गोटे एथरे विषय वस्तु अछि बाबा कहछन्ती जे हमें माने जे शिवरात्रि पालन करूछे से रे संगम युगर अवतरण समय श्रेष्ठ कर्तव्य समय श्रेष्ठ चरित्र समय किंतु बाबा कहछन्ती सेमान तो गोटे दिन पालन करछन्ती कि हमें ए संगम युगला सब दिन मिलन मानेबार समय कोन या पछर रहस्य अछि भगवान को देखो तो दुनिया रे जो लौकिक नीति रे शिव चतुर्दशी पालन करा जाउची सेमन वर्ष करे गोटे दिन पालन करछन सीटा गोटे होची यादगार भगवान जेते बेले धरा पृष्ठ रे तांकर दिव्य कर्तव्य करंती से 100 वर्ष पय आसंती भगवान को जो 100 वर्ष आसन ताको संगम युग में कहता तो भगवान कली युग सरीवा समय सत्य युग आरंभ हवा समय तार जो मझी पीरियड जका हम संगम युग कहूचे से 100 वर्ष पर्यंत तांकर कर्तव्य पालन करछन्ती तो जेबी ए जगह रे भगवान को हमें परिचय पाइथौ जे मोर परमपिता परमात्मा शिव अटंती मोटे ज्योति स्वरूप आत्मा से दिन हमर अलौकिक जन्म हुई तो हमर जो दिन तो अलौकिक जन्म हला से दिन तो हमें परमात्मा हमको जो शिक्षा दोछन्ती ज्ञान योग धारणा सेवा सेटा को हम जीवन रे आचरण रे आनी थाउ तो सबु दिन हमें शिव बाबा जन्मदिन रूप में देखी था काहे कि ना हमें ताको शिक्षा को हमें आचरण आनले ताको स्मृति रहिले तो सेति में कि बाबा कहउचंदी परमपिता परमात्मा जे से माने गोटे दिन पालन करछन्दी किंतु तमे प्रतिदिन तमे जन्मदिन पालन करछ तो बहुत सुंदर तो ये सुंदर हिरे तुल्य संगम युग समय परमपिता परमात्मा अवतरण ही सरी प्रजापिता ब्रह्मांड शरीर रे इउ आमे तांको सहित सब दिन मिलन मने परिबा जदि हम तांको चिन्हि परिबा परमपिता परमात्मा को दिसे हेले जो त्रिबिंद स्वरूप तांकर ना हला शिव तो पुणी बाबा कहउछन्दी जे हम एतले शिव मंदिर को जाइथौ एतरे बिंदु पूजा करिथाउ एवं तापरे अनवरत पानी टोपा टोपा ऊपर पड़ी थाए एवं बाबा किंता से क्वेश्चन तर किसी भिन्न रूप रे भगवान आसे कहउछन जे बिंदु हला जोगर प्रतीक जेमि ज्ञान दूर बुंदा हला पानी रो टोपटे पड़े बिंदु बिंदु रे पड़ी थाए तो कोन तापरे आध्यात्मिक रहस्य अछि हमें जते बेले शिव मंदिर जाऊ प्रथमे वृषभ थांती ताको समस्त प्राय हळदी लगांती देखिए मंदिर रे तापरे किछि कानर कहिबे तापरे शिवंग लिंग जोडीता सेठी जाते एवं पानी ढाळंती एवं ऊपरे गोटे कलश थाए सेठु बुंदा बुंदा पानी पड़ता एटा होची परमात्मा जते बेले अवतरण करंती संगम जुगे
तार गोटे यादगार ଆଜ୍ଞା जो आमे वृषभ को हळदी लगाउछे कि कान लगाउछे एटा जो ब्रह्मांकर प्रतीक काहेकि ना परमात्मा ब्रह्मांक द्वारा सृष्टिर स्थापना करते ଆଜ୍ଞା से ब्रह्मांक भितरे आसिकी तांकर से मुखरा बिंदर जो ज्ञान दियंती ब्रह्मांक को नहीं कि से दिव्य कर्तव्य करंती ଆଜ୍ଞା सेति पई आमे पास वृषभ को हळदी लगाउ किबा कान रे कहिबा एवं शिव लिंग रे देखिथिबे पानी ऊपर बुंदा बुंदा पडुथाय यार रहस्य होची या जे परमात्मा को हमें गोटी गोटी संकल्प रे मने पके खाऊ ହୁଁ मु मास्टर शांतिर सागर परमात्मा शांतिर सागर अटंती ହୁଁ परमात्मा ज्ञानर सागर अटंती ହୁଁ सुखर सागर अटंती आनंदर सागर अटंती शक्तिर सागर अटंती ए गोटी गोटी जो संकल्प को गोटी गोटी पानी बुंदा से तुलना करा जायछि तार स्मृति तार गोटे यादगार से तो ये जो जोग करछु गोटी गोटी संकल्प को सेने गोटे गोटे बुंदा रे देखै छि ଆଉ ଯୋଉ ବାବା କହୁଛନ୍ତି ଧାରଣା କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସେବା କରୁଛନ୍ତି ତାର ବାବା ଆସି କହୁଛନ୍ତି ଯେ ଯୋଉ ଆମେ ମନରେ ବ୍ରତ ଧାରଣ କରୁଛେ ଯେ ଏଇଭଳିଆ ରୀତିନୀତି ଗୋଟେ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ରହିବା ସେଟା ହେଲା ବାବା କହୁଛନ୍ତି ସେ ଧାରଣାର ପ୍ରତି ଆଉ ଯୋଉ ଜାଗରଣ କରୁଛନ୍ତି ରାତି ସାରା ବାବା କହୁଛନ୍ତି ସେଟା ସେବାର ପ୍ରତି କାରଣ ଏଇ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ଭଗବାନ ଆସି ଆମର ସମସ୍ତଙ୍କର ଆତ୍ମାର ଦୀପକୁ ଜାଗ୍ରତ କରିବାକୁ ନିଜ ଦେହ ପାଇଁ ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା ରଖୁଛନ୍ତି ପୁଣି ବାବା କହୁଛନ୍ତି ଯେ ଏହି ଦିନଟି ହେଲା ଯେ ସମର୍ପଣର ଦିନ ସମର୍ପଣ ଭାବର ଦିନ ତ ବାବା କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଆଉ ମୋକୁ ସମର୍ପଣ କରିବା ଦିନ କିନ୍ତୁ ଦୁନିଆରେ ଯୋଉ ପ୍ରଥା ରହିଆସିଛି ଗୋଟେ ବଳି ପ୍ରଥା ରହିଆସିଛି ତାପରେ ଆପଣ ଟିକେ କଣ ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ଆମର ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ପ୍ରେମୀ ଭାଇ ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ ଦୁନିଆରେ ଆଜି जो बलि दिया होछि प्राय जगह कोन होछि देवी देवता को बलि दिया होछि देवी देवता का आगरे मनुष्य को भी बलि दिया होछि पशु मन को तो दिया जाउछि किते स्थान रे मनुष्य को भी बलि दिया होछि काहे कि दोछुंती परमात्मा के भी बलि देबा पे कहंतिनी काहे ना परमात्मा अहिंसार प्रतीक से हिंसा को भल पाते संगम जुगरे भगवान कहंती जे तमे मेपन मेरापन को बलि दियो आज जहाँ को देखंतु मु ए ऑफिसर मु गोटे धनी लोक मोर एते संपत्ति अछि मोर से लोक अछि मो पाखरे पावर अछि ए जिंस पई आज दुनिया रे गर्व अहंकार बहुत बढ़ी चलछि तो ए सब देला वाला की अटंती स्वयं परमपिता परमात्मा अटंती तो जदि हमको परमपिता परमात्मा सब किछ दैछंती जहाँ भी हमको दुनिया रे मिलिछि व्यक्ति हो वैभव हो वस्तु हो जहाँ सुख संपदा मिलिछि ताको देला वाला होचंती परमपिता परमात्मा तो से जगह रे मु आ मोर शब्द आसेनी सेति पे कहचंती जो लौकिक रो जो कहचो मु आ मोर ताको तमे बळी दियो एवं मु आ मोर कोटा कर ना मु गोटे ज्योति स्वरूप आत्मा एवं मोर होचंती परमपिता परमात्मा एहार रूपांतरित कर से देह रूपक मोर तमे और देहभान रूपक मोर तमे ऊपर उठी आत्मिक को मु और मोर पिता परमात्मा रूपक मोर को आसी जाओ बोली भगवान कहउछन बहुत सुंदर जे मु एवं मोर जो भावना अछि ताको मैं परिवर्तन करिया भगवान को समर्पण करिया किंतु अज्ञान वशतः आमे मे कहता जो छेड़ी को ताको हमें बड़ी भाव रे प्रदान करथा भगवान को केते जगह रे मनुष्य को भी हमें बड़ी रूप किंतु सेटा बहुत अंधविश्वास कारण से हमर पिता परमपिता परमात्मा है हम समस्त आत्मा पिता पिता के भी पुत्र बड़ी चाहिए था तो बाबा पुणी कहते जे बाबा आसिकी हमको अभिनंदन दउछन प्रथमे तुम मान को अभिनंदन तो केते सुंदर कथा भगवान आसिकी हमको अभिनंदन दउछन पुणी कहउछन जदि तुमे माने नथांत तबे मते बाबा बोली किए कहथांदा तो भगवान स्वयं आसी कहउछन जे तुमे पिला माने जदि नथांत मते बाबा बोली केते सुंदर विषय या पर कोन देखंतु बहुत सुंदर एटा होची आत्मा और परमात्मा प्रेम रोडे प्रतिरूप जिमिति छात्र नथिले शिक्षक किसी मूल्य न थाए ठीक से बड़ी पिता नथिले पुत्र किसी मूल्य न थाए गोटे परमात्मा शरीर रूप को पुत्र को कहनांती आत्म रूप को पुत्र को कहउछन परमात्मा कहउछन एटी जे तमे माने ज्योति स्वरूप आत्मा माने ए धरा पृष्ठ को निजर पाठ बजाय पय आइछो एटा गोटे ड्रामा रंगमंच ए रंगमंच जतरे आसुछ तमे पाठ बजाउछ तमे 84 जन्म नउछ 83 नम जन्म पर 84 नम जन्म रे पिता परमात्मा धरा पृष्ठ रे आसंती एवं आमे जो विस्मृति हे जाइथाम जे मु गोटे ज्योति स्वरूप आत्मा
ଆଉ ମୋର ପିତା ଅଟନ୍ତି ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା ସେ ସ୍ମୃତିକୁ ଆଉ ଥରେ ଆମର ଜାଗରଣ କରନ୍ତି, ପୁନଃ ଜାଗରଣ ପୁନଃ ଜାଗରଣ କରନ୍ତି। ଆମେ ସେ 83 ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶରୀର ଭାବିଥାଉ, ତ ପରମାତ୍ମା ସ୍ମୃତିରେ ଆଣନ୍ତି ଯେ ତମେ ହଉଛ ସେଇ ମୋର ସନ୍ତାନ ମାନେ, ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନ ମାନେ, ଆଉ ମୁଁ ତାଙ୍କୁ ତମ ମାନଙ୍କର ପିତା ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା ଶିବ ଅଟେ। ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଯେ ତମେ ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପ ଆତ୍ମା ମାନେ, ତମେ ଆତ୍ମା ମାନେ ନଥିଲେ ମୋର କିଛି ବାଟ ହିଁ ନଥାନ୍ତା। ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ସେ ଭଗବାନ ଆସିକି ଆମକୁ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛନ୍ତି ପୁରୁଷୋତ୍ତମ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ଛୁଆମାନଙ୍କୁ। ପୁଣି ବାବା କହୁଛନ୍ତି ଯେ ଯଦି କିଏ ଭୁଲ କାମ କରୁଛି, ବାବାଙ୍କର ମହାବାକ୍ୟ ହେଲା ଯଦି କାହାକୁ ତୁମେ ଭାବୁଛ ଯେ ଇଏ ଭୁଲ କରୁଛି, ଇଏ ଭଲ କାମ କରୁନାହିଁ, ତେବେ ଭୁଲକୁ ଭୁଲ ଠିକ କରିବାର ବିଧି ବା ଯଥାର୍ଥ କର୍ମ ନ କରିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ ଯଥାର୍ଥ କର୍ମ ଶିଖାଇବାର ବିଧି ହେଲା କେବେ ବି କାହାକୁ ସିଧା କହୁନାହାନ୍ତି ତୁମେ ଭୁଲ କରୁଛ, ଏଭଳି କହିବା ଦ୍ୱାରା ସେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇପାରିବନି। ବାବା ପୁଣି ଯେମିତି ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦଉଛନ୍ତି ଯେ ନିଆଁକୁ ଲିଭାଇବା ପାଇଁ କେବେ ନିଆଁର ଦରକାର ନଥାଏ, ପାଣିର ଆବଶ୍ୟକତା ଥାଏ। ଆକୁ ଆମର ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ବହୁତ ବିଶେଷ ଜାଗାରେ ଅଛି ଯେ ଯଦି କିଏ ଭୁଲ କଲେ ବି ଆମେ ତାକୁ ସିଧାସଳଖ କଲେ ସେ ନାରାଜ ହେଇଯାଏ, ତ ସେଇ ସମୟରେ ଆମେ କେମିତି ତାଙ୍କୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା? ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଦେଖନ୍ତୁ ପରମପିତା ପରମାତ୍ମାକୁ ସର୍ବଜ୍ଞ ଏବଂ ଜ୍ଞାନ ସାଗର କୁହାଯାଏ। ତ ସେଇ ଜାଗାରେ ଯୋଉ ସାରମର୍ମ କହିଛନ୍ତି, ଯଦି ଆମେ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଭୁଲ କଲେ ଆମେ ଯଦି ତାକୁ ଡାଇରେକ୍ଟ କହିବା ତ ଆପଣ ଏଇ ଭୁଲ କରୁଛନ୍ତି, ଏ ଭୁଲ କରିବା କଥା ନୁହଁ, ସେ ବିଗିଡି ଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଆମେ ତାକୁ କହିପାରିବା ତାଙ୍କର ସବୁ ଦୁନିଆରେ ଯୋଉ ବି ଆତ୍ମା ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କର କିଛି ନା କିଛି ବିଶେଷତା ଅଛି। ପରମାତ୍ମା ଧରା ପୃଷ୍ଠକୁ ଯେତେବେଳେ କୌଣସି ଆତ୍ମାକୁ ଜନ୍ମଗ୍ରହଣ ଦଉଛନ୍ତି, ପଠଉଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ କିଛି ନା କିଛି ବିଶେଷତା ଦେଇଛନ୍ତି। ତ ଆମେ ପ୍ରଥମେ ଯାହାର କୁ କହିବା, ଯାହାର ଅବଗୁଣକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ କହିବା, ପ୍ରଥମେ ତାର ବିଶେଷତାକୁ କହିବା। ଆପଣଙ୍କର ସବୁ ଭଲ ଗୁଣ ଅଛି, ଖାଲି ଏଇ ଗୁଣଟାକୁ ଚେଞ୍ଜ କରିଦେଲେ ବହୁତ ବଢିଆ ହେଇଯିବ, ତାହେଲେ ସେ ଗ୍ରହଣ କରିଦେବେ। ଆମେ ଯଦି ତାଙ୍କୁ ଡାଇରେକ୍ଟ କହିବା ଯେ ଆପଣ ଏଇ ଭୁଲ କରନ୍ତି, ଏଇଟା କରିବା କଥା ନୁହଁ, ସେ ବିଗିଡି ଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ତ ପରମପିତା ପରମାତ୍ମା ଏଠି କହୁଛନ୍ତି ଯେ ପ୍ରଥମେ ତାର ବିଶେଷତାକୁ କୁହ, ତାର ଯୋଉ ପ୍ରଶଂସା କର, ତାର ଯୋଉ ଭଲ ଗୁଣ, ତାପରେ ଆମେ ଯଦି ତାକୁ ତାର ଖରାପ ଗୁଣ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ କହିବା ତାକୁ ସେ ଗ୍ରହଣୀୟ ମନେ କରିବେ। ଯେମିତି କି ଆମେ ଆଗରୁ ତ ବିଗିଡି ଯାଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ପରମପିତା ପରମାତ୍ମା ଆସିକି ଆମକୁ ପ୍ରଥମେ ମଧୁର ସନ୍ତାନ ଗଣ କହିକି ଆମକୁ ସମ୍ବୋଧନ କଲେ। ଯଦିଓ ମଧୁର ସନ୍ତାନ ଆମେ ନଥିଲେ ତ ମଧୁର ସନ୍ତାନ କହିକି ଆମକୁ ବାବା ଆସିକି ମଧୁର ବନେଇ ଦଉଛନ୍ତି। କେତେ ସୁନ୍ଦର ବିଷୟଟା ଆସିକି କାହାକୁ ବି ଯଦି କିଏ କିଛି ବି ଭୁଲ କରୁଛି, ଆମେ ପ୍ରଥମେ ତାର ଗୁଣକୁ ନ ଦେଖି ପ୍ରଥମେ ତାର ଗୁଣକୁ ଦେଖିବା, ତାପରେ ତାକୁ ଆମେ ସମ୍ବୋଧନ କରିବା। ପୁଣି ବାବା କହୁଛନ୍ତି ଯେ ଶିବଙ୍କର ଭଣ୍ଡାର ଭରପୁର ତ କାଳ କଣ୍ଟକ ଦୂର, ତେଣୁ ତୁମେ ମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଏହା ଗାନ ଅଟେ, କେବଳ ବାବାଙ୍କର ନୁହେଁ, ସର୍ବଦା ତୁମର ଭଣ୍ଡାର ଭରପୁର ରହୁ। ଏଠି କାହିଁ କୁହାହେଲା ଯେ ଶିବଙ୍କର ଭଣ୍ଡାର ଭରପୁର ତ କାଳ କଣ୍ଟକ ଦୂର? ଏଠି ପରମପିତା ପରମାତ୍ମା କହୁଛନ୍ତି କେବଳ ମୋର ଭଣ୍ଡାର ଭରପୁର ନୁହଁ, ତମ ମାନଙ୍କର ଭଣ୍ଡାର ବି ଭରପୁର। ପରମପିତା ପରମାତ୍ମା ଯେତେବେଳେ ଆସୁଛନ୍ତି ଧରାପୃଷ୍ଠକୁ ନିଜ ଦିବ୍ୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ କରିବା ପାଇଁ, ସେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସର୍ବଗୁଣ, ଜ୍ଞାନ, କଳା ଏବଂ ଶକ୍ତିରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିଦିଅନ୍ତି। ତ ମତେ ଯେମିତି ଡାକନ୍ତି, ପରମାତ୍ମା କହୁଛନ୍ତି ଆଜି ଯେମିତି ମନ୍ଦିରରେ, ମସଜିଦରେ, ଚର୍ଚ୍ଚରେ, ଗିର୍ଜାଘରରେ, ସବୁ ଜାଗାରେ ଯେମିତି ପରମାତ୍ମାକୁ କାହିଁକି ଡାକୁଛନ୍ତି? କିଛି ପ୍ରାପ୍ତି କରିବା ପାଇଁ। ତ ତମ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ ବି ମୁଁ ସବୁ ଜିନିଷ ଦେଇଛି, ଯୋଉଥିରେ ତମେ ଅଲଗା ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଇଚ୍ଛାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରିବ। ଦେଖନ୍ତୁ, କିଏ ଜଣଙ୍କର ଇଚ୍ଛାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରିବ? ଯିଏ ନିଜେ ପୂର୍ଣ୍ଣ ଥିବ। ଜଣେ ଅପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ୟକ୍ତି କୌଣସି ଜିନିଷ ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରିବ ନାହିଁ। ତ ପରମାତ୍ମା ପୂର୍ଣ୍ଣର ସାଗର, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଟନ୍ତି। ତ ସେ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମାଷ୍ଟର ଶାନ୍ତିର ସାଗର, ମାଷ୍ଟର ଜ୍ଞାନର ସାଗର, ମାଷ୍ଟର ଶକ୍ତିର ସାଗର, ମାଷ୍ଟର ଗୁଣର ସାଗର କରିଛନ୍ତି। ମାନେ ଅଧିକାର ଯାହା ଅଛି ତୁମ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ସେ ଅଧିକାର ଅଛି। ତ ସେଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି ଯେ ଶିବକା ଭଣ୍ଡାର ଭରପୁର କାଳ କଣ୍ଟକ ଦୂର। କେବଳ ମୋର ୟାଦଗାର ନୁହଁ, ତମ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ୟାଦଗାର। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଯେ ପରମପିତା ପରମାତ୍ମା ତଳେ ଆସିଛନ୍ତି, ତାଙ୍କର ନିଜର ସମସ୍ତ ଗୁଣ ଏବଂ ସମସ୍ତ ଶକ୍ତି ନିଜର ସନ୍ତାନ ମାନଙ୍କ ଅଧିକାର ହିସାବରେ ହିଁ ପ୍ରାପ୍ତ କରିଛନ୍ତି। ଆମେ ତାଙ୍କୁ ଭିକ୍ଷା ଭଳିଆ ମାଗିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ତେଣୁ ତାଙ୍କୁ ଜବରଦସ୍ତ ନେଇଯିବାର ଅଧିକାର। ପୁଣି ବାବା କହୁଛନ୍ତି ଯେ ଯୋଉ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ଆମେ କରୁଛେ, କାର୍ଯ୍ୟ କରୁଛେ, ଆମର ସବୁ ଲୌକିକ ହେଲେ ବି ସବୁ ଅଲୌକିକ ହେଇଯାଏ। ତ ପୁଣି ବାବା କହୁଛନ୍ତି ଯେ ସେମାନେ ତ ସାଧାରଣ ଭାବରେ ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ବାବା କହୁଛନ୍ତି ତୁମେ ବ୍ରହ୍ମ ଭୋଜନ ଖାଇଥାଅ।
ସେମାନେ ସାଧାରଣ ଚାଲୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ତୁମେ ଡବଲ ଲାଇଟ୍ ମାଇଠି ଚାଲ ଯେମିତି ସବୁଆଡେ ଶାନ୍ତି ରହିବ ଶକ୍ତିର କିରଣ ବିକିରଣ ହେଇଯିବ। ତ ବାବା କହୁଛନ୍ତି ଦିନଟି ଅବତରଣ ଦିନ ନୁହେଁ ସାରା ସଂଗମ ଯୁଗ ହିଁ ଅବତରଣ ଦିନ ବୋଲି ହବ। ୟା ଉପରେ କଣ ଦେଖନ୍ତୁ ଅନ୍ନର ପ୍ରଭାବ ଶରୀର ଉପରେ ବହୁତ ଥାଏ। କୁହାଯାଏ ଯେମିତି ଅନ୍ନ ସେମିତି ମନ, ଯେମିତି ପାଣି ସେମିତି ବାଣୀ କୁହାଯାଏ। ଅନ୍ନଟା ଯିଏ ବନଉଛନ୍ତି ଏବଂ ଅନ୍ନକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗ୍ରହଣ କରୁଛୁ, ଆମେ କାହା ସ୍ମୃତିରେ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରୁଛୁ, ତାହାର ପ୍ରଭାବ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶରୀର ଉପରେ ପଡିଥାଏ, ଆତ୍ମା ଉପରେ ବି ପଡିଥାଏ, ଶରୀର ଉପରେ ବି ପ୍ରଭାବ ପଡିଥାଏ। ତ ଆମେ ଯେତେବେଳେ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ଭୋଜନ କରୁଛୁ, ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା ଶିବ ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ଭୋଜନ କରିଥାଉ ଏବଂ ବାପ ଦାଦା ବ୍ରହ୍ମା ବାବା ଶିବ ବାବା ତାକୁ ଆମେ ବାପ ଦାଦା କହିଥାଉ। ତ ତାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଭୋଜନ କରୁ ସେଟା ବ୍ରହ୍ମା ଭୋଜନ ହେଇଯାଏ। ଲୋକମାନେ ଯେତେବେଳେ ଆଜି ଖାଉଛନ୍ତି ଦେଖିବେ ଡାଇନିଂ ଡିନର କରୁଛନ୍ତି, କଥା ହେଇ ଭୋଜନ କରିବେ ଆଉ ତାକୁ ଷ୍ଟାଟସ ବୋଲି ଲୋକ ମାନି ନେଇଛନ୍ତି। ଟିଭି ଦେଖି ଖାଉଛନ୍ତି, ମୋବାଇଲ ଦେଖି ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ତ ଯେତେବେଳେ ସେ ଭୋଜନକୁ ଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି ଆଲୋଚନା ହଉଛି ତାର ସ୍ମୃତିରେ ରହିଲେ ତ ସେଟା ବ୍ରହ୍ମା ଭୋଜନ ହେଲାନି, ସେଟା ନେଗେଟିଭ ସଂକଳ୍ପ ଦ୍ଵାରା ସେ ଭୋଜନକୁ ଗ୍ରହଣ କଲେ ତାର ଶରୀର ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡିଥାଏ। କିନ୍ତୁ ଏଇଠି ଆମକୁ ଯୋଉ ଭଗବାନ ଶିଖଉଛନ୍ତି ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା ତମେ ମୋ ସ୍ମୃତିର ଭୋଜନ କର, ତ ସେଇଟା ଲୌକିକରୁ ଅଲୌକିକ ହେଇଯିବ, ସେଇଟା ଶକ୍ତିଶାଳୀ ଭୋଜନ ହେଇଯିବ, ଅସାଧାରଣ ହେଇଯିବ। ଆଉ ଯୋଉ ଚାଲିବା ଉପରେ ଯୋଉ କହିଲେ ଲୋକମାନେ ଯୋଉ ଚାଲୁଛନ୍ତି ନିଜକୁ ଦେହ ଭାବିକି ଚାଲୁଛନ୍ତି। ପରମାତ୍ମା କହୁଛି ତମେ ଡବଲ ଲାଇଟ୍ କଣ? ଏଇଟା ଗୋଟେ ଶରୀର ଅଛି, ଏଇଟା ପଞ୍ଚଭୂତରେ ତିଆରି, ପୃଥିବୀ ଜଳ ଅଗ୍ନି ବାୟୁ ଓ ଆକାଶର ପଞ୍ଚତତ୍ତ୍ୱରେ ଶରୀର ତିଆରି। ଏ ଶରୀର ଭିତରେ ଗୋଟେ ଧଳାର ଶରୀର ଅଛି ଯାହାକୁ ଆମେ ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀର, ଫରିସ୍ତା ଶରୀର, ଆକାରୀ ଶରୀର କହିଥାଉ, ପ୍ରକାଶର ଶରୀର ଏବଂ ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପ ଆତ୍ମା ଏ ଦୁଇ ଭ୍ରୁକୁଟି ମଧ୍ୟରେ ବିରାଜମାନ ଅଛି। ତ ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପ ଗୋଟେ ଆତ୍ମା ହେଲା, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ପ୍ରକାଶର ଶରୀର। ତ ତମେ ଯେତେବେଳେ ଚାଲୁଛ ଡବଲ ଲାଇଟ୍ ହେଇକି ଚାଲ, ଏଇଟା ଲୌକିକରୁ ଅଲୌକିକରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯାଉଛି। ପୁଣି ବାବା ବର୍ତ୍ତମାନ କହୁଛନ୍ତି ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ଶକ୍ତିକୁ ଆଦେଶ ମୁତାବକ ଚଲାଉଥିବା ମାଷ୍ଟର ରଚୟିତା ଯେକୌଣସି କର୍ମ ଆରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ସେହି କର୍ମ ଅନୁସାରେ ସେହି ଶକ୍ତିକୁ ଆହ୍ୱାନ କର ଏବଂ ମାଲିକ ହୋଇ ଆଦେଶ ଦିଅ। ତାକୁ ଆମେ କେମିତି ଆମର କାର୍ଯ୍ୟ ବ୍ୟବହାର ଆଣିପାରିବା? ଦେଖନ୍ତୁ ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା ଯେତେବେଳେ ଆମର ଅଲୌକିକ ଜନ୍ମ ହୁଏ, ମାନେ ଆମେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମା କୁମାରୀ ଈଶ୍ୱରୀୟ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆସୁ, ଏଠି ଗୋଟେ ସାପ୍ତାହିକ କୋର୍ସ କରାଯାଏ। 7 ଦିନିଆ କୋର୍ସ କଲା ପରେ ଆତ୍ମା ପରମାତ୍ମା ଏବଂ ସୃଷ୍ଟି ଚକ୍ର ରହସ୍ୟକୁ ଆମେ ଜାଣିଥାଉ। 7 ଦିନ ଗଲା ପରେ ଆମର ଅଲୌକିକ ଜନ୍ମ ହେଇଯାଏ, 7 ଦିନ ଭିତରେ 7 ଦିନ। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆମର ଅଲୌକିକ ଜନ୍ମ ହୁଏ ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା ଆମକୁ ଅଷ୍ଟ ଶକ୍ତି ବରଦାନ ଉପରେ ଦିଅନ୍ତି। ଅଷ୍ଟ ଶକ୍ତି ଆମର ଜନ୍ମସିଦ୍ଧ ଅଧିକାର ଏବଂ ସେ ଶକ୍ତିକୁ ଆମେ ଆଧାର କରି, ଶକ୍ତିକୁ ଉପଯୋଗ କରି ପୁରୁଷାର୍ଥ କରିଥାଉ। ପୁରୁଷାର୍ଥ ମାନେ ଆତ୍ମା ତାର ଯୋଉଟା ଅନାଦି ସ୍ୱରୂପ ଥିଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶତପ୍ରଧାନ ଅବସ୍ଥାକୁ ଯିବା ପାଇଁ ସେ ପୁରୁଷାର୍ଥ କରେ। ଆଉ ପୁରୁଷାର୍ଥ ସମୟରେ ଅଷ୍ଟ ଶକ୍ତିର ଜରୁରତ ଅଛି। ଅଷ୍ଟ ଶକ୍ତି ମାନେ ନିର୍ଣ୍ଣୟ ଶକ୍ତି ହେଲା, ପରଖନେକି ଶକ୍ତି ହେଲା, ପରଖିବାର ଶକ୍ତି, ନିର୍ଣ୍ଣୟ ଶକ୍ତି, ସମାନିକି ଶକ୍ତି, ସହଯୋଗ କରିବାର ଶକ୍ତି, ସହିବାର ଶକ୍ତି, ଏମିତି 8ଟା ଶକ୍ତି ଅଛି। ସାମ୍ନା କରିବାର ଶକ୍ତି, ସमेଟନେକି ଶକ୍ତି। ଏଇ ସବୁ ଶକ୍ତିକୁ ଆମେ ଯୋଉ ସମୟରେ ଯୋଉଟାକୁ ବ୍ୟବହାର କରିବା ଦରକାର। ମାନେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ସମୟ ଦେବାର ଅଛି, ଜଣେ ଗୋଟେ କଥାଟା ଆମକୁ କହିଲେ ଆମେ ସେ କଥାକୁ ନେଇକି ରିଏକ୍ଟିଭ ହେଇଯିବା କଥା ନୁହେଁ କି 4 ଜଣ କହିବା କଥା, ସମୟ ଦେବା କଥା। ସେଇ ଜାଗାରେ ଆମେ ସମୟ ଦେବା ଶକ୍ତିକୁ ଉପଯୋଗ କରିବା, ଆମର ହୃଦୟ ସାଗର ଭଳିଆ ହେଇଯାଉ। କିନ୍ତୁ ସେଇ ଜାଗାରେ ଆମେ ସାମ୍ନା କରିକି ଶକ୍ତିକୁ ଉପଯୋଗ କରିବା ନାହିଁ। ତ ପରମାତ୍ମା କହୁଛନ୍ତି ଯୋଉ ଶକ୍ତିକୁ ଯୋଉ ଜାଗାରେ ଦରକାର ତାକୁ ଉପଯୋଗ କର। ସେଥିପାଇଁ ବୋଧେ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଯେ ଯେକୌଣସି କର୍ମ ଆରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ଯେପରି କର୍ମ ସେଇ ଅନୁସାରେ ସେ ଶକ୍ତିକୁ ଆମେ ନିଜ ଭିତରେ ଆହ୍ୱାନ କରିବା ଯେ ଶକ୍ତି ମୋର, ମୁଁ ମାଷ୍ଟର ରଚୟିତା। ତ ସେଇ ଆହ୍ୱାନ କରିବା ମାନେ ସେ ସ୍ମୃତିରେ ଯେମିତି ସହନ କରିବାର ଅଛି ମୁଁ ସହନଶୀଳତାର ଦେବୀ ଅଟେ, ସାମ୍ନା କରିବାର ଅଛି ମୁଁ ମହାବୀର, ଏଇଭଳିଆ ସ୍ମୃତିରେ ଆସିବା ସେଇ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆମେ କରିବା। ତ ତାହେଲେ ଆମେ ମାଷ୍ଟର ରଚୟିତା ହେଇପାରିବା। ତ ବାବା ସ୍ଲୋଗାନରେ କହୁଛନ୍ତି ସାହାରଦାତା ବାବାଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ କୂଳରେ ରଖ। ତ
तो सहारा दाता हेले जे समस्तंकर सहारा भगवान परम पिता परमात्मा तांको आमे प्रत्यक्ष करी समस्तंकु कूड़रे लगा अर्थ कौन कूड़े लगे आने सब धर्म रे लिखा है जे ए भव सागर रूपक सागर रु हमको पार कला वाला परम पिता परमात्मा तो से कहउचंती एबे जो परिवर्तन समय चली छी गोटे नूतन जुगर महापरिवर्तन हेबाकू जाउची कली जुगर सत्य जुग आसीबा जाउची तो दुनिया रे जे दुख अशांति व्यभिचार हिंसा बढ़िबारे लागि छी जदियो लोक पाखरे सब जिंस अछि सुख शांति रे बहुत अभाव काहे कि ना तांको निजर परिचय ना से निजको शरीर भाबुछंती किंतु आमे परम पिता परमात्मा आसला पर कहिले जे तमे हो चोडी ज्योति स्वरूप आत्मा एवं तमर पिता मो परम पिता परमात्मा मो मध्य ज्योति स्वरूप किंतु सर्वशक्तिमान ज्ञान गुण शक्ति प्रेम आनंद शक्तिर सागर अटे तो एटा जदि आमे समस्त को जणैबा तो सेमाने मध्य सब आत्मा माने निजर जोटा ओरिजिनल अवस्था जोटा अनादि अवस्था आत्मिक अवस्था रही कि परमात्मा को मने पकेले सेमाने मध्य नूतन जुग को जाई परिबे एवं निजर भाग्य प्राप्त करि परिबे सेति में कहउछन्ती आको कुळरे लगा तो बहुत सुंदर से परम पिता परमात्मा आसी करी जो महाशिवरात्रि पर्व आध्यात्मिक रहस्य हमको बुझुछन्ती ज्ञान योग धारणा एवं सेवार जो आध्यात्मिक रहस्य आसी भगवान हमको बुझुछन्ती एवं विश्व सागर क्षीर सागर को निजा भव सागर हमको सुखर सागर को निजा कूड़े लगे भगवान हमको आसी तो बहुत सुंदर भाव में आम आज मुरली किसी सारांश को आलोचना कले तो आम आशा करुचे आपण मानक बहुत सुंदर लगी आपण मानक किसी प्रश्न समाधान हो पार तो ये परम पिता परमात्मा को आम गहन बसी ब्रह्म कुमार सच्चिदानंद भाई को बहुत बहुत धन्यवाद पुणी देखा आउ गोटे आगामी अध्याय ओम शांति।